मिलते हैं तो पत्ते टूट जाते हैं, नए दोस्त मिलते हैं तो पुराने छूट जाते हैं। पता ही खत्म हो जाला, नया मिलेला। साड़ी उड़ी ले बड़े कहत तरी कि हमरा कोनो ई चीज पसंद नहीं है। साड़ी काहे ना ले आइला रंगदार बला। साड़ी काहे ना ले आइला रंगदार बलन। सादा एक रंगी हमरा मन ही ना भावेला। की है सादा एक रंग है, भागठा रंग हो गइल बा घरे। नीक नहीं लागत। सादा एक रंग हमारा मन ही ना भावेला। बढ़िया ले आई हो बूटीदार राजा जी, कहली की सीता भोग चाहे बर्दमान में मिलला। सीता भोग ले आई हरादार बलम साड़ी काहे ना ले आई रंगदार बलम। सूखा हमरा नीक नहीं खेलागो। कहले कि तारा का निक लगेला है सिगरेट के है फेल के ले बिया बीड़ी। झकड़िया स्ट्रीट के बीड़ी हो साथनिया में के मिलला। बीड़ी के सूखा हमारा मन ही ना भावेला। सिगरेट ले आई हो चार मीनार राजा जी। घर मिलतो नहीं सिगरेट ले आई हो चार मीनार बलम साड़ी काहे ना ले आई रंगदार
भोजपुर जिला घर हो हमार बलम भोजपुर जिला घर हो हमार बलम साड़ी काहे ना ले आइला रंगदार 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 रोड के ख्याल को के चलो रोड कैसन बा बोर्ड नो एंट्री के तनी खेला गल आ गाड़ी में लोड कितना बा रोड बोर्ड लोड के ख्याल को के चलो बनल चलनवा अस्थिर से तू ढाला घूमत फिरत रहिया कल्याण हो जाई रोड पर घूमबा कल्याण हो जाई घूमे खातिर बनल रे बाड़ी घूमे खातिर बनल बाड़ी लीलन तास कर गाड़ी लीलन तास कर गाड़ी चलाव बलम नया चेतक मॉडल गाड़ी चलाव बलम नया चेतक मॉडल गाड़ी घूमे खातिर बनल बाड़ी लीलन तास कर गाड़ी चलाव राजा जी नया चेतक मॉडल गाड़ी चलाव बलम बेल बटम डाला में बीट लगाओ रांची इंगल डाला इंगल से सजाओ पाछा पलस बार आगे लाइलन अनाड़ी चलाव बलम पलस बार चक्का है पाछा पलस बार आगे लाइलन अनाड़ी चलाव बलम नया चेतक मॉडल गाड़ी नया परमिट इजी सीजी एनजी तक निकालो यह नया परमिट नया परमिट इजी सीजी एनजी तक निकालो 2200 प्रांत मुफक्कल तीर्थो कमालो 2200 प्रांत मुफक्कल तीर्थो कमालो तबे होई ई सब पिया बना दारू ताली चलाव बलम नया चेतक मॉडल गाड़ी नया मॉडल ताश करके चेचिस निकालो नया मॉडल ताश करके चेचिस निकालो कंकड़ बाग पटना में बॉडी बना लो कंकड़ बाग पटना में बॉडी बना लो कोलकाता से इंदौर भाया पटना से चलो
जवन जवन मन करे अतने में खोलो लेके 20 टन ढूलो ही घाटियों पहाड़ी चलाओ बलम लेके 20 टन ढूलो ही घाटियों पहाड़ी चलाओ बलम नया चेतक मॉडल गाड़ी और देखिए गाड़ी घूमे के मार सलियो सो का तस्कर पर भी लागी मौका निकलल नया मॉडल हारे तिलको के कमाल घूमे के मारसली ओसो का तस्कर पर भी लागी मौका निकलल नया मॉडल तिलको के कमाल गाड़ी बिहिया चौरास्ता बाबाड़ी बिया ज्योति ट्रांसपोर्ट के गाड़ी बिहिया चौरास्ता पर बाड़ी रोड में बनल बिया हो का दो काल बबुआ निकलल नया मॉडल तिलको के कमाल नया मॉडल तिलको के कहतानी कुछ कवि कविताई कबीराई लेता जन्म छन गुरु जाके कैले बना लेता जन्म छन गुरु जाके कैले बना मुहावा मिली हलन दबाई कबीराई जग भइले अंधियार दुखी सब संसार
अरे देवा गण बिनती सुनाई कपिराई जी लागल जब सकती बान लक्ष्मण के बचौले प्राण है के महावीर जी लागल जब सकती रे बान लक्ष्मण के बचौले प्राण अरे सजीवन भोरी के आई कपिराई जी सीता के हरण सुनी लंका में लगौले धुनी सीता के हरण सुनी लंका में लगौले धुना चारों ओर दिहले लाहा काई कपिराई जी अहिरावन पताल के भाई दोनों जान के चोराई अहिरावन पताल के भाई दोनों जान के चोराई देवी ते देवा रूप बनाई कपिराई जी रावण के मारी कर राम आवत बाड़े घर अरे भरत के खबर जनाई कपिराई जी अष्टो सिद्धि नवो निधि के दाता तू कहला अष्टो सिद्धि नवो निधि के दाता तू कहाई गईला जानकी ते भइल बारा दान कपिराई जी कपिराई जी खुशिया मनावे राऊ करे जय जयकार राऊ खुशिया मनावे राऊ करे जय जयकार राऊ
अरजिया कपिराई जी बिहिया थाना बारा गांव पूजा महावीर जी के काम बिहिया थाना बारा गांव पूजा महावीर जी के जाला सा मनाइले तुहारा कपिराई जी लइका बूढ़ जवान सब आसपास के जवान सब गंगा के बाढ़ हुई साल 82 सितंबर महीना 1 तारीख जब आइल पानी रोक बदलले बात देखी बहुत लोग घबराइल दियर है ठारे के लेखा अब की बार देखाइल गंगा के नजदीक गांव सबनी डरस बुझाइल रिकॉर्ड बीट कोइली गंगा महारानी रिकॉर्ड बीट पहले रिकॉर्ड बीट कोइली गंगा महारानी कहानी हिंदुस्तान के सुनो रिकॉर्ड बीट कोइली गंगा महारानी रिकॉर्ड बीट कोइली गंगा महारानी कहानी हिंदुस्तान के सुनो साल 82 सितंबर महीना 1 तारीख जब आइल भैया 1 तारीख जब आइल पानी रोक बदलले बाद देखी बहुत लोग घबराइल भैया बहुत लोग घबराइल चले आरजा बर्फ से खबर का मिलता काशी बनारस धाम में पानी ढूकल सीना तानी कहानी हिंदुस्तान के सुनो ये काशी बनारस दहाए लगो काशी बनारस धाम में पानी ढूकल सीना तानी कहानी हिंदुस्तान के सुनो रिकॉर्ड बीट कोइली गंगा महारानी
मकई रहरी देखो धान दहल जाला भैया धान दहल जाला। कतने लोग गांव छोड़ के भागल घर में लागल ताला भैया घर में लागल ताला। बहुत लोग चिंता में भइले जेकर मकान गिर गई शक्ति बनावे के नहीं है। बहुत लोग चिंता में भइले बिगड़ गई जवानी कहानी हिंदुस्तान के सुना। बिगड़ गई जवानी कहानी हिंदुस्तान के सुना। रिकॉर्ड बीट कोई गाना महारानी हो कहानी हिंदुस्तान के सुना। ऐसन बाह कबोना आइल मुहते बोली सुनाइल भैया मुहते बोली सुनाइल। बूढ़ पुरनिया के कहला से आफत काल जनाइल भैया आफत काल जनाइल। बहुत नुकसान जिला भोजपुर में दंड कोली हो भवानी कहानी हिंदुस्तान के सुना। दंड कोली हो भवानी कहानी हिंदुस्तान के सुना। रिकॉर्ड बीट कोयली गंगा महारानी हो कहानी हिंदुस्तान के सुना। उदई छपरा बाढ़ टूटल तब 200 गांव पर खतरा भैया 200 गांव पर खतरा। बलिया जिला उत्तर प्रदेश हो। उदई छपरा बाढ़ टूटल तब 200 गांव पर खतरा भैया 200 गांव पर खतरा। उत्तर प्रदेश बलिया जिला के उत्तर प्रदेश बलिया जिला के ठीक नहीं थे जतरा भैया ठीक नहीं थे जतरा। हिंदुस्तान में कितना मकान गिर गए। 7,000 का सिमकन के हो गए नुकसानी कहानी हिंदुस्तान के सुना। 7,000 का मकान पानी में दह गई। उड़ीसा में 1 करोड़ लोग बाढ़ से घेराइल भैया बाढ़ से घेराइल। उड़ीसा पहुंच जाई छाती भ पानी में 1 करोड़ आदमी खड़ा रहो। उड़ीसा में 1 करोड़ लोग बाढ़ से घेराइल भैया बाढ़ से घेराइल। थल सेना और वायु सेना छाने खातिर आइल भैया छाने खातिर आइल। हेलीकॉप्टर से खाना गिरेला। काम कोयले है विज्ञानी कहानी हिंदुस्तान के सुना। विज्ञान ना रहता भी मर जीते। काम कोयले है विज्ञानी कहानी हिंदुस्तान के सुना। रिकॉर्ड बीट कोयली गंगा महारानी हो कहानी हिंदुस्तान के सुना। भुवनेश्वर कटक में पानी कोयले बा खराब भैया कोयले बा खराब। जगह उड़ीसा में बा भुवनेश्वर कटक। भुवनेश्वर कटक में पानी कोयले बा खराब भैया कोयले बा खराब। कटकपुरी में मार्ग टूटल तब मचल हाहाकार भैया मचल हाहाकार। रेलवे लाइन धार में दहल। आदिशक्ति के पहचानी कहानी हिंदुस्तान के सुना। आदिशक्ति के पहचानी कहानी हिंदुस्तान के सुना।
रिकॉर्ड बीट कैली गंगा महारानी कहानी हिंदुस्तान के सुना गावे तिवारी देशा भारत भोजपुर जिला मकान भैया भोजपुर जिला मकान बिहिया चौरस्ता के उत्तर पानी भरल तमाम भैया पानी भरल तमाम 6 तारीख के पानी के लास्ट 6 तारीख के पानी के लास्ट हो गईल जवानी कहानी हिंदुस्तान के सुना रिकॉर्ड बीट कैली गंगा महारानी कहानी हिंदुस्तान के सुना रिकॉर्ड बीट कैली गंगा महारानी कहानी हिंदुस्तान के सुना ये जो रिकॉर्ड बीट हो गई मैंने कहा इंदिरा में झमेली हो गई मैंने कहा जीत रहल बाड़ी 5 सीट पर लड़ लिहा 5 विजय घोषित भइल मेनका पार्टी के संजय विचार मंच के सरकारी दुनिया भाई संजय विचार मंच फिर हो गई तैयारी रंगदारी तोहारी हवा ना चली फिर में हो गई होखल जब लड़ाई घोषित भइल बिया पार्टी घोषित भइल बिया पार्टी भइल जब लड़ाई विजयी घोषित भइल पार्टी विजयी घोषित भइल पार्टी मेनका के राजनीति से भाई केहू नहीं आती भैया केहू नहीं आती नया रंग के गुला खिलल बा नया रंग के गुला खिलल बा देश होई पानी पानी कहानी तू मेनका के सुना पार्टी घोषित भइल उनको परेशानी कहानी गांधी मेनका के सुना कहानी गांधी मेनका के सुना कहानी गांधी मेनका